मोर आज गोटे गीत नुआ गीत रिलीज होची ओडिया टोका उपरे से गीतटी मुझे स्टेज रे भी गायक जाऊँगी तो भाई प्ले करी गीतटी मुझे लिखी और कंपोजिशन भी मोर अच्छी तो ये परफॉर्म देवी ट्रैक टी भाई प्ले कर आमे ओडिया टोका किए हो आमरी परिका आम हृदय सफा अरे आम मन पूरा चोखा आमे ओडिया टोका किए हो आमरी परिका आम हृदय सफा अरे आम मन पूरा चोखा जेउराई जे अच्छी आम जगा कालिया डरबू किया हारबू किया हबू छालिया 12 मासरे 13 परब आमर आई जे खुशी मजारे काटू दिन मन मौजे आमे ओडिया टोका किए हो आमरी परिका आम हृदय सफा अरे आम मन पूरा चोखा आम साथी रे मिशिछि जी थरे रही जाऊ ताको मन भावना रे जाति धर्म देखु नाही मिसिबारे सबुठी भाईचारा अच्छी ओडिशा रे एई माटी रे जन्मी थिले केते जे वीर सबुराई जे पूजा पांती होई अमर भूली जीवनी ताकरी कथा मनरु भाई वीर माटी रो संतान आमे हारिबु नाही आमे ओडिया टोका किए हो आमरी परिका आम हृदय सफा अरे आम मन पूरा चोखा आमे ओडिया भारी बढ़िया मन रे न थाई टिके ओडिया प्रभु आमर से जगह कालिया देखे से आमको पुओ भड़िया लागिबो जदि के आमरी साथी रे बुझी दब से चका डोलिया हे आमे ओडिया टोका ये हो आमरी परिका आम हृदय सफा अरे आम मन पूरा चोखा राइज भितरे आमरी राज्य केते कीर्ति कला अच्छी ओडिशा रे खाइबा कथा जदि आसे तो मन रे आम पखार को भूलिबनी थरे आम राइजे अच्छी भाई 30 जिला सब जिलार टोकांकर दिलटा खोला गर्वरे कहू आमे भाई खांटी ओडिया मनटा पूरा सरल भारी बढ़िया आमे ओडिया टोका किए हो आमरी परिका आम हृदय सफा अरे आम मन पूरा चोखा थैंक यू कहबी एटा मोर एक्चुअली
ଫାର୍ଷ୍ଟ ଶୋ ତ ମୁଁ ଟିକେ ନର୍ଭସ୍ ହେଇଯାଇଥିଲି ଆଉ ବହୁତ ସମୟ ଲାଗେ ବସିକି। ତାପରେ ଆଉ ଛୋଟିଆ ଗୋଟେ କଥାଟେ କହିବି, ଏଠି ମାନେ ବହୁତ ଜଣ ବହୁତ କଥା କହିଲେ, ବହୁତ ମାନେ ବଡ଼ମାନେ ଅଛନ୍ତି, ଖାଲି ଗୋଟେ କଥା କହିବି, ଆମର ଯେଉଁ ଟାଇମ୍ ମାନେ ବହୁତ ଦିନ ଗଡ଼ିଗଲାଣି, ମାନେ ଛୋଟରୁ ବଡ଼ ଆମେ ହେଇଛେ, ସେ ଛୋଟ ସମୟକୁ ଆମେ ଭୁଲି ଯାଇଛେ। ଆକ୍ଚୁଆଲି ଆମେ ଛୋଟବେଳେ ଯେଉଁ ପାଠ ପଢ଼ୁଥିଲେ ସେ ଚାହାଳି ପାଠ, ଗାଁରେ ରହିବା ଖାଇବା ଆମେ ଭୁଲି ଯାଇଛେ। ସେଥିପାଇଁ ପଦିଏ ଜଷ୍ଟ ଗୋଟେ ଗୀତ ଖାଲି 1 ମିନିଟ୍ ପାଇଁ ଶୁଣିଥିବେ ସମସ୍ତେ ଏଇ ଗୀତଟି, ସମସ୍ତେ ଶୁଣିଥିବେ। ଏଠି ତ ପ୍ରାୟ 90ରୁ ଉପରେ 99ରୁ ପିଲା ଯେଉଁମାନେ ଏବେ ଅଛନ୍ତି ସମସ୍ତେ ପ୍ରାୟ 99 ଉପରେ ପିଲା ଅଛନ୍ତି, ମେଜରିଟି ପିଲାମାନେ ଗୀତଟି ଶୁଣିଥିବେ। ଗୀତଟି ବାବୁଲ ସୁପ୍ରିୟ ଗାଇଥିଲେ। ଗୀତଟି ଥିଲା ହେ ସମୟ ବୟସକୁ ମୋର ନେଲୁ ଚୋରେଇ, ହେ ସମୟ ବୟସକୁ ମୋର ନେଲୁ ଚୋରେଇ, କୋଉ ସିନ୍ଦୁକରେ ଦେଲୁ ଲୁଚେଇ, କୋଉ ସିନ୍ଦୁକରେ ଦେଲୁ ଲୁଚେଇ, ହେ ସମୟ ନେହୁରା ହଉଛି ହଳି ମୁଁ କରୁଛି, ମୋ ପିଲାଦିନ ମତେ ଦିଅ ଫେରେଇ, ମୋ ପିଲାଦିନ ମତେ ଦିଅ ଫେରେଇ, ହେ ସମୟ ବୟସକୁ ମୋର ନେଲୁ ଚୋରେଇ, ବେତ ମାଡ଼କୁ ଡରି ବହି ବସ୍ତାନି ଧରି ଲୁଚିଛି କେତେ ଯାଇ ନଈ ପଠାରେ ପୁଣି ଆମ୍ବ ତୋଟାରେ, ବୋଉକୁ ଫୁସୁଲେଇ ବାପାଙ୍କୁ ନ ଜଣେଇ ନାଟ ଦେଖି ଯାଇଛି ମୁଁ ରାତି ଅଧରେ ପୁଣି ଝଡ଼ି ବର୍ଷାରେ, ଗାଁ ଦାଣ୍ଡରେ ଗୁଲି ଖେଳିଛି ଖରା ବେଳେ ଯାଇ ଆମ୍ବ ତୋଳିଛି, ଛୋଟରୁ ପୁଣି ବଡ଼ ହୋଇ ଲିଷ୍ଟଟା ମନେ ନାହିଁ, ହେ ସମୟ ନେହୁରା ହଉଛି କାନ ମୁଁ ଧରୁଛି, ମୋ ଦୁଷ୍ଟାମି ଦିନକୁ ଦିଅ ଫେରେଇ, ମୋ ଦୁଷ୍ଟାମି ଦିନକୁ ଦିଅ ଫେରେଇ। थैंक यू। गीतटी एक्चुअली बहुत माने मन को छुए, जस्ट खाली मन जब पड़ जाए पिला दिनर स्मृति आउ तो